सर प्रणाम। आज्ञा सर। आज्ञा सर। हौ काली पिला माने पढुथिले प्रत्याहार प्रत्याहार बुझिहला त पिले प्रत्याहार केमति तयारी होची ना नहीं ताहले पिला मानकर जो चतुर्दश माहेश्वर सूत्राणी पिला अछंती से मानकर एकमात्र ही प्रयोजन पिले कोन तंकर प्रयोजन प्रत्याहार पई प्रत्याहार निर्माण पिले ठीक अछि हो तेबे पिले परवर्ती विषय पिला मान देखिबा कि हम मानकर जो पिले प्रत्याहार त हे गला हम माने जानले कि पिले प्रत्याहार केमति तयारी होची आ जो जगह रे पिले प्रत्याहार आसीबो तो से जगह रे हम माने प्रत्याहार करि परिया पिले ठीक अछि ए प्रत्याहार देछि तो ए प्रत्याहार द्वारा को वर्ण को पिले बुझेबो से कथा हम माने पिले बाहर करि परिबा तो किछि असुविधा पिले नाही ना नहीं तो वर्तमान से कहूचे कि जो वर्ण मान रहिले तो सेमानकर पिले विभाग सब केउ भली भाबरे करा जायछि एठु पिले आरंभ होउछि पिले ठीक अछि ते प्रथम सूत्र कहउचन पिले कि उ कालह अच हर्स्व दीर्घ प्लुतः एक्चुअली वॉइस कट होउछि कि पिले पळेला एला कि पिले एबे सुनि होउछि टी पिले ना नहीं एला कि पिले एबे सुनि होउछि टी पिले ना नहीं आज्ञा सर सुना गेला हां तो एमति पिले काय प्रॉब्लम होउछि टी संध्या बेले पिले हो हो हला ताले पिले सूत्र कोन कहउछि पिले कि उ कालह याकु पिले सूत्र पिले संधि हेकि लिखा आइछि हला तो ताको हम जदी संधि खोली करी पढिबा ताले पिला को एमति पढिबा कि उ कालह अच हर्स्व दीर्घ प्लुतः ठीक अछि पिले अरे एबे पिले भॉइस सुनि होछ तो क्लियरली ना सुविधा होछि आज्ञा सर सुनी हां ठीक अछि तबे ए जो सूत्र पिले ए सूत्र द्वारा पिले को संज्ञा हेइ थाए ना पिले हर्स्व संज्ञा दीर्घ संज्ञा आ पिले प्लुत संज्ञा हेइ थाए आमान तो साधारणतः जाने छे पिले कि जोटा एक मात्रा हेइ थाए सेटा हर्स्व हेइ थाए दुई मात्रा हेले पिले दीर्घ हेइ थाए ठीक अछि आ त्रि मात्रा हे गेले ताको पिले कोन कहै जाय ताको पिले प्लुत बोली कहै जाय तो सही कथा एठी खाली जस्ट बुझेई देछि पिले से कहउचन पिले कि उश्च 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 इति बह वाम कालह इव कालह इस्य सह अचक्रमात् हर्स्व दीर्घ प्लुत संज्ञा स्यात् से एठी परे पूरा पूरा उदाहरण देखि बुझेई देछंती कहउचंती उदाहरण पय कहउचन पिले उ तो उ भलिया पिले जहार जो जो स्वर वर्ण मानकर उच्चारण हबो से मान समस्त होउचंती पिले हर्स्व सेमति पिले दीर्घ उ परिका पिले जो जो स्वर वर्ण रे पिले उच्चारण हबो से मान होउचंती पिले कना दीर्घ हैला आउ सेमति पिले प्लुत उ परिका पिले जो मानकर उच्चारण हबो त से मान होउचंती पिले कना ना प्लुत हैला तो एठी से उदाहरण देकरी पिले बुझे दोचंती कि उश्च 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 एई मानक परिका जेउ मानकर उच्चारण काल हेइ थाए से मानकर पिले क्रमशः हर्स्व संज्ञा दीर्घ संज्ञा और प्लुत संज्ञा पिले हेइ थाए बस एतिकी जिंस पिले आउ किछि असुविधा पिले नाही जदि हम कदाचित पिले हर्स्व दीर्घ प्लुत संज्ञा विधायक सूत्र बोली कोन पचारे तला हम माने पिले को सूत्र कहबा हाँ तो उ कालह अच हर्स्व दीर्घ प्लुतः हैला तो बेले बेले पिले एमती प्रश्न पचारि थाए पिले परीक्षा रे कि भगवता पाणिनिना हर्स्व दीर्घ प्लुत ज्ञानाय कस्य वर्णस्य ग्रहणम उदाहरण रूपेण स्वीकरोति बा स्वीकृतवान तले को वर्ण रे पिले उदाहरण से नै चंती हर्स्व दीर्घ प्लुत जणीबा पय ठीक अछि आमानकर जो प्ले रही छि प्ले स्वर वर्ण प्ले को हिसाब रे जो चतुर्दश माहेश्वर सूत्र हिसाब रे प्ले अ इ उ रु द्रु ए ओ ऐ औ प्ले नौटी स्वर वर्ण जो अछि प्ले हैला तो से कथा सेठी कहि देले प्ले नौटी स्वर वर्ण भितरु प्ले से उदाहरण पय प्ले को वर्ण को नै चंदी उकार को प्ले नै चंदी बुझेला उकार को प्ले नै चंदी एक्चुअली उकार को नबा पछरे मध्य कारण अछि प्ले एक्चुअली के मध्य प्रश्न उठै पारे
कि आपण उकार कोन पे उदाहरण देले जदि आपनको उदाहरण नबार थिला आपण अकार रे उदाहरण दे परिथांदे माने जेतु अ होची पिले प्रथम वर्ण तमे तार भी तो उदाहरण नहीं परिथांदा कहि देथांदा कि अ भलिया जहार उच्चारण अवश्य होची हर्स्व आ परिका जहार उच्चारण अवश्य होची दीर्घ आ प्लुत आ परिका जहार उच्चारण अवश्य होची प्लुत तो और भी तो उदाहरण दे परिथांदा तो तमे उकार रे उदाहरण कोन पे नेला एमती पिले मन रे प्रश्न आसीबो कि नै कहना प्रश्न आसी पारे पिले ठीक अछि तो तार समाधान पई एथि पई देइचंती कि जेतु पिले हमर जो माने शास्त्रकार मान अछंती एमाने होचने पिले वास्तववादी एमाने पिले प्रकृत रे जो जिंसर उदाहरण एमिति उदाहरण से मान नै थांती जोटा कि पिले संसार रे लोक माने देखुथिबे जानि पारुथिबे तो से कथा पाणिनि मध्ये बहुत चिंता करले कि अकार उदाहरण नबा पई किंतु अकार तांक सेमति किछ उदाहरण पिले मिलिलानी किंतु उकार रे पिले स्पष्ट उदाहरण अछि कोन सेते बेले बेला रे पिले उठिला मात्र के पिले के से बोबाय कुकुड़ा कुकुड़ा पिले बोबाय तो कुकुड़ा रे पिले कोन करना कुकुड़ा पिले फास्ट बोबाय पिले जो कुकुडु कु पिले कुए सेतु उकार पिले लास्ट को उच्चारण हुए प्रथमे से हर्स्व उ पिले उच्चारण करे तापर आउ टिके दीर्घ करे पिले तो दीर्घ उ सेतु स्पष्ट हो जाय आ सभा लास्ट को से पिले पूरा प्लुत कर दिए तो सेति पय जेहेतु ए टाइप रो उदाहरण किछि अछि सेति पय पिले भगवान पाणिनि पिले कहार उदाहरण नै चंदी उकार रे पिले उदाहरण नै चंदी पिले ठीक अछि तो ये हला पिले कथा हला पिले तो से सब कथा इथर अछि मु तुमको एटा पठेनी पिले पठेई देबी ठीक अछि आ एक कथा भी पिले एटा मध्ये गोटे थर कोथरे पचारितला परीक्षा रे पिले एटा भी गोटे मन रखिता एटा होची हमर जो संसार रे पिले विभिन्न प्रकार प्राणी मान अछन ना पिले एटा पाणिनीय शिक्षा रू पिले आछि हमने पाणिनीय शिक्षा पढिला बेला को पढिबा तथापि जानि थाओ पिले हैला कि जो हर्स्व मात्रा रे को प्राणी पिले बोबाए तो पाणिनि पिले लक्ष्य कले तो तांको हिसाब रे पिले चासस्तु बदते मात्राम चास बोली गोटे पक्षी अछि पिले तमने पक्षी रा नाम भी जानि थियो पिले नीलकंठ पक्षी बोली भी याकू कहंती पिले बुझे होची आउ मते के पिले जो भद भदलिया पक्षी गोटे ना सुनि थियो ना सुनना हम ओडिया रे पिले आज्ञा सर के ओडिसा रा जातीय पक्षी बोली मध्ये कहउचंदी पिले तो से ताकू ही पिले संस्कृत रे चाष बोली कहंती पिले तो चासस्तु बदते मात्राम तो चाष पक्षी जे कि पिले एक मात्रा रे सबळ पय पिले बोबेई थाए आ दुई मात्रम चैव वायसः पिले केसे काऊ काऊ पिले तो काऊ पिले सबळ पय को मात्रा रे बोबाए दुई मात्रा ना ने सबळ पिले का से करे ना आकार पिला से तो दुई मात्रम चैव वायसः आ सिखी रौती त्रिमात्रम तो सिखी पिला होची मयूर मयूर पिले सबळ पय प्लुत रे बोबेई थाए आ नकुलः त्वर्ध मात्रकम आ नकुल पिले नेउड सबळ पिले केते मात्रा रे बोबाए अर्ध मात्रा रे पिले हैला ताले पिले मन रे गेला हर्स्व दीर्घ प्लुत पिले आ हर्स्व दीर्घ प्लुत विधायक सूत्र भी तमान जानिलो कि उकाल अच हर्स्व दीर्घ प्लुतः आ जदि मध्य हर्स्व दीर्घ प्लुत र पिले जणैबा पई उदाहरण हिसाब रे पिले को वर्ण ग्रहण करा जायछि ताले मध्य हम माने कहि परिबा पिले को वर्ण उ वर्ण पिले आ सही कथा पिले एही परि भाबे हमें एही सूत्र सारांश भाबरे एति कहि परिबा कि एक मात्री भवेत् हर्स्वः दुई मात्री दीर्घ उच्यते त्रिमात्री तु प्लुतो ज्ञेय व्यंजनम चार्ध मात्रकम ताले हम माने पिले जो स्वर वर्ण माने केवल जो हर्स्व दीर्घ प्लुत पिले व्यंजन वर्ण रे नुआ हर्स्व दीर्घ प्लुत पिले केवल कहा रही थाए स्वर वर्ण मानकर हां स्वर वर्ण मानकर ही भेद पिले तले स्वर वर्ण मानकर पिले हमें तीनटा भेद विषय जानले पिले हर्स्व दीर्घ आ होची कोन पिले प्लुत हैला तो से कथा कहूची पिले तेबे स्वर वर्ण मानकर हमें हर्स्व दीर्घ प्लुत रूप रे तीनोटी भेद कथा पिला माने एठी जानिले हैला ते पुनश्च एई जो तीनोटी भेद रहिला पिले एमानकु पिले पुणी तीन तीन भाग रे पिले विभक्त करायछि कोन तीन तीन भाग रे पिले उदात्त अनुदात्त हाँ तो पिले उदात्त अनुदात्त और स्वरित एई भली भाव रे तांकु पुणी पिले तीन भाग रे विभक्त करा गला तो जो कथा कहा जायछि पिले कि सह प्रत्येकम उदात्तादि भेदेन त्रिधा तो से मानको पिले उदात्तादि भेद रे पिले केते भाग विभक्त कराला तीन भाग रे पिले विभक्त भाग रे विभक्त करा गला ताले पिले एई भली भाव रे केतेटा भेद हे जिवो पिले टोटल
टोटाल पिले 9टा भेद हो 9टा भेद केमती है बुझीगला कि नहीं पिले अरे देख पिले हर्स्व रहा दीर्घ रहा प्लुत रहा पुणी समस्त पिले तीन तीन टा भेद उदात्त अनुदात्त स्वरित तो यही भाव में पिले टोटाल केतटा हो 9टा 9टा पिले भेद हो माने हर्स्वर 3टा दीर्घर 3टा प्लुतर पिले 3टा एमती होकर टोटाल हो गला पिले 9टी है एटा आउ थोड़ी टिके कहि दियंतु केमते 9टा हैला 9टा झिया देखुन ये तले मु चार्ट करछि पिले थ्रेना चार्ट करनी हो मुझे ऊपर देखे दोछि पिले अरे तमरा झिया प्रथमे कोन कल हर्स्व कल तापरे दीर्घ हैला आ तापरे पिले कोन कल प्लुत पिले हैला तो से कहछि एमानु को ना पुणी पिले 9 भाग रे पिले विभक्त करा है अछि बुझौछ ना नहीं सॉरी 9 भाग रे न एमानु को प्रत्येक को पिले 3 भाग रे पिले विभक्त करा है हर्षर भी 3टा पिले उदात्त आउ पिले अनुदात्त आउ होची कोन स्वरित हैला सेमति दीर्घ को मध्य तिले 3 भाग रे विभक्त करा गला कोन कोन उदात्त अनुदात्त स्वरित से भली पिले प्लुत को मध्य पिले पुणी 3 भाग रे विभक्त करियो पिले उदात्त अनुदात्त आउ पिले स्वरित तो 9टा पिले हला कि नहीं को यार 3 यार 3 यार 3 तो यही भाव में पिले टोटाल एमानकर हो गला पिले 9टी भेद पिले तो वर्तमान जो कहला पिले कि उदात्त अनुदात्त स्वरित पहले उदात्त कौन अनुदात्त कौन स्वरित कौन तो एक निहत भाव में मन में प्रश्न आसीबो तो सही कथा को पिले स्पष्ट करिया को जाईकरी से पुणी एमानकर पिले संज्ञा से कहउचंती कि उदात्त पिले कौन ना सूत्र पिले मन रखिथिबा कौन उदात्त उच्चैः हाँ तो पिले उच्चैर उदात्त तारे से कुछ पिले उच्चैः र पिले अर्थ कौन अरे हमर जो अछि ना पिले उच्चैः नीचैः यार एक्चुअली अर्थ पिले कौन है थाए उच्चैः नीचैः र तो अर्थ एमती भी है पिले उच्चैः नीचैः माने जोरे आस्ते भी है कि नहीं उच्चैः बद माने जोरे कुह ना ना नीचैः बद धीरे कुह ये भी अर्थ होता है ता सहित पिले उच्चैः नीचैः र पिले आहुरी मध्य गोटे अर्थ होची पिले कोन ना ऊपरे आउ तळे पिले हाँ ताले एठी जो पिले उच्चैः कथा कहा जायछि एठी उच्चैः र अर्थ होची पिले ऊर्ध्व भागे उच्चैः र अर्थ पिले कोन ऊर्ध्व भागे हैला ऊपर स्थान रे तो सेति पय कहउछन पिले कि तालवादिसु स्थानेषु ऊर्ध्व भागे निष्पन्नः अच उदात्तः आमर पिले विभिन्न प्रकार सु वर्ण मानकर उच्चारण स्थान सब अछि ना नहीं पिले कहना उच्चारण स्थान सब रहिछि पिले तो से कहउचंती कि जो पिले उच्चारण स्थान पिले नाही तो प्रति उच्चारण स्थान रे पिले दीटा लेखे भाग अछि कोन कोन दीटा लेखे भाग ना गोटे होछि पिले ऊर्ध्व भाग गोटे होछि पिले अधो भाग बुझि होछि पिले गोटे होछि पिले ऊर्ध्व भाग गोटे होछि कोन अधो भाग तबे से कहबा कथा हमर एक्चुअली पिले उच्चारण रो प्रोसेस होछि कोन ना हमकु पिले जो वर्ण उच्चारण करिथाउ हमर जीभ पिले सेही स्थान को कोन करिथाय स्पर्श करिथाय पिले ना ना सही हिसाब रे उच्चारण पिले हिथाय हमर जीभ जाय के सेही जगह को स्पर्श करे जेमति कि किछि वर्ण अछि जहा को पिले हमें ताळु रे उच्चारण करू तो ताळु रे पिले उच्चारण करा जोथा वर्ण माने को माने इच्चु यसानाम ताळु हाँ तो पिले इचु यसा नाम तालु बोली हम मान जानि से पिले ई च वर्ग य तालव्य सकार एमानकर पिले ताळु होई थाए उच्चारण स्थान तो जेते बेले एमानकर उच्चारण करूछे पिले ई च छ ज झ न्य सेते बेले हमर जीभ पिले काहा को स्पर्श करिवो ताळु को स्पर्श करिवो ठीक अछि तबे से कहउचंती कि जो ताळु बोली गोटे अंग पिले हम मानकर मुख भितर अछि से जो ताळु पिले रहिला ताळु मानकर गोटे एति बड़ अंग मानकर हेतियो पिले कौन से एक स्थान पिले मनकर हो गला बुझे तेरे सी कहवा कथा कि ताळु को मत दुई भाग रे पिले मधुर एमती दुई भाग रे विभक्त कराई दिबो तो ऊपरटा होचे ऊर्ध्व भाग तळटा होचे पिले कोन अधो भाग हैला तो सी कहउचनी पिले कि जेते बेले पिले उदात्त हेतिबो सेते बेले हम जीभ पिले ताळु रो को स्थान को स्पर्श करिवो ऊर्ध्व भाग को स्पर्श ठीक अच्छे से पिला एक्चुअली उदात्त अनुदात्त स्वरित एमानकर प्रयोग पिले वेद रे करा जाय एमानकर प्रयोग पिले लौकिक रे करा जायनी नाने साधारणतः पिले जो लोक बा जेमति कि मु हो कि तमे हुआ जो माने हम माने जदि पिले वेद पढि नथिबा ताले हम माने केबे हेले उदात्त अनुदात्त स्वरित रो उच्चारण करि परिबा नै पिले
कहीं उदात्त अनुदात्त स्वरितर उच्चारण करने पिले से ट्रेनिंग आवश्यकता अच्छी ना से तुम जानी पिले कि जिते कौन सी पिला वेद पढ़ाई जाए तार बयस पिले के रखाई थाए केते बयस तार एडमिशन नहीं थाए 6 वर्ष ताकू पिले 6 वर्ष तार एडमिशन नहीं थाए पिले 6 वर्ष रे ताकू वेद पढ़ाई पठाई थाए माने कहीं ना जदि 6 वर्ष समय पिले तुम मैंने जानी कि नहीं मुझे कहीपरि जो मैंने वेद पढ़ती ना से दिन को पिले पाखापाखि 5 ରୁ 6 थर पिले माने जीभ ये करती पिले जो जीभ चिरंती पिले बुझे कहीं जीभ को से पतला करा पड़े से पतला न हम से मैंने उदात्त अनुदात्त स्वरितर उच्चारण करें ना कहीं उच्चारण स्थान गुड़ाक बहुत सूक्ष्म होता है ता भितर पिले ऊर्ध्व नीच देखिक उच्चारण करा पड़ो से पिले तो से जहाँ भी होना कहीं आमको खाली जी जानवर अच्छे पिले कि आम मानकर जो उच्चारण स्थान मान सब रही से ऊर्ध्व भागरे पिले जो वर्ण उच्चारण हम तो तार पिले को संज्ञा हम उदात्त संज्ञा तार पिले उदात्त संज्ञा हम आ जो वर्ण पिले माने जो उच्चारण स्थान मानकर अधो भागरे उच्चारण हम तो से को संज्ञा हम अनुदात्त से पिले अनुदात्त संज्ञा हम आ जो जगह पिले उदात्त को भी स्पर्श करुव अनुदात्त को भी स्पर्श करुव माने ऊर्ध्व को भी स्पर्श करुव अधोभाग को भी स्पर्श करुव से पिले कौन स्वरित बुझल बस एति तो पिले कथा हो से कहले पिले तालुआदिषु स्थानेषु ऊर्ध्व भागे निष्पन्न अच उदात्त तालुआदि स्थान मानकर ऊर्ध्व भागरे उच्चारण करा जाउथवा स्वर वर्णर पिले उदात्त संज्ञा हिथाय आ सेमती नीचे ही अनुदात्त तो तालुआदिषु स्थानेषु अधो भागे निष्पन्न अच अनुदात्त तेबे तालुआदि स्थान मानकर पिले अधो भागरे उच्चारण करा जाउथवा स्वर वर्णर पिले को संज्ञा हबो अनुदात्त संज्ञा हबो तापर पिले कौन ना समाहार स्वरित मु तुम कहली पिले जो थे उदात्तत्व भी रहउथबो अनुदात्तत्व भी रहउथबो सेति पय कोन कहला पिले उदात्तत्व अनुदात्तत्व यो एकत्र समाहार यत्र सह अच स्वरितः तेबे उदात्तत्व आ अनुदात्तत्वर एकत्र समावेश जेउ स्वर वर्ण रे होई थाए सही स्वर वर्ण रे पिले को संज्ञा हबो स्वरित संज्ञा हबो ताले एबे पिले तुम माने उदात्त अनुदात्त स्वरित बुझि पाइले पिले ना नहीं उदात्त माने कोन अनुदात्त माने कोन स्वरित माने कोन हो ताले एही भली भाबरे पिले हम माने देखिले कि प्रथमे हम माने स्वर वर्ण मान को पिले तीन भाग रे विभक्त कले हर्स्व दीर्घ प्लुत तापर पुणी पिले हर्स्व को तीन भाग रे कले उदात्त अनुदात्त स्वरित माने हर्स्व उदात्त हर्स्व अनुदात्त हर्स्व स्वरित सेमती दीर्घ को तीन भाग रे कले पिले दीर्घ उदात्त दीर्घ अनुदात्त दीर्घ स्वरित आ सेमती प्लुत को मध्य पिले तीन भाग रे विभक्त कले प्लुत उदात्त प्लुत अनुदात्त प्लुत स्वरित तो ये पिले सर एठी जो उच्चारण स्थान प्रथम तो कंठ आसुची कंठ को न निया कि ताळु को कमाई फास्ट नियाला हाँ तो कंठ को मध्य पिले निया जाई पारि थांदा ठीक আছে কিন্তু যেহেতু পিলে कंठ को न निया कि का को निया आइची ताळु को हाँ तो ताळु को पिले एथि पय ग्रहण करा जाउची कि एमती भी कहते पिले कि कौन खाली ताळु एथि बोली ग्रहण करा जायनि पिले हमर तुल्यास्य प्रयत्नम सवर्णम सेथि पिले कोआ कथा कहैछि ताळु को ही ग्रहण करा जायछि पिले ना नहीं तालुआदि उच्चारण स्थानम आभ्यंतर प्रयत्नश्च इति एतद्वयोः यस्य तुल्यम तन्मितः सवर्ण संज्ञम स्यात् हला तो कंठ को एथि पय निया जाय ना कंठर उदाहरण माने कंठर उदाहरण सेति स्पष्ट न हो बोली जे ताळु को निया आइछि हला सेमति किछि ये नाही ता पय ठीक अछि हाँ तो ये बुझे तो पिले ना बुझे हबनी अरे पिले नौटा जाक भेद बुझे हबटी ताले सही कथा कहउचंदी पिले कि एही क्रम रे स्वर वर्ण मानकर पिले 9 गोटी भेद को एला 9टी तो भेद हेई दिथिला तो पुणी कहउचंदी पिले जो 9टा जाक भेद थिला ना सेमानको पुणी पिले दुई दुई भाग रे विभक्त करा गला कोन कोन पिले गोटे होची अनुनासिक गोटे होची पिले कोन अनुनासिक हला पिले ताले अमानकर पिले 9टा भेद होइतिला पुणी से 9टा जाक भेद को पिले पुणी दुई दुई भाग रे विभक्त करिवो अनुनासिक अनुनासिक ताले एमती कि टोटल केतरा भेद होई जिवो पिले 18टा भेद होई जीवन पिले तो सेति पय से कहउचंदी
तो यही परि भावे स्वर वर्ण मानकर पिले मोट केतोटी भेद रही 18 पिले भेद रही। तो यही कथा को स्पष्ट करिया जाइकरी वृत्तिकार पिले लिखिचंती कण ना सह नवविध अपि प्रत्येकम अनुनासिकत्व अनुनासिकत्वाभ्याम द्विधा। तो से माने 9 प्रकार हेले मध्य से मानकर पुणी अनुनासिक आउ अनुनासिक भेदरे पिले पुणी 2 भाग रे विभक्त करा जायछि। तो एई भली भाबरे हम टोटल पिले 18 टी भेद हे जियो पिले स्वर वर्ण मानकर हैला। ताले एठी पुणी पिले मनरे प्रश्न आसी पारे कि पिले अनुनासिक कोन अनुनासिक पिले कोन। तो से कथा को पिले पुणी स्पष्ट करिया से कहउचंदी पिले अनुनासिक संज्ञा विधायक सूत्र होची पिले कोन मुख नासिका वचन अनुनासिक हैला। मन रखिते पिले बेड परीक्षा रे एमती प्रश्न आसिला पिले कि मुख सहित नासिकया उच्चार्यमाणः वर्णः डैश संज्ञा स्यात्। ताले कोन कहियो पिले को संज्ञा अनुनासिक ठीक अछि। एक्चुअली पिले संज्ञा तो अनुनासिक रहबो अनुनासिक पय किछ आवश्यक नै काना जो गुडा को पिले अनुनासिक नुह से गुडा कोन अनुनासिक ठीक अछि। किंतु एक्चुअली संज्ञा होची पिले केवल अनुनासिक र पिले आ जो माने अनुनासिक नुहंती से माने होचंदी पिले अनुनासिक। तले अनुनासिक काहा को कुहा जीवो पिले तो कहउचंदी पिले कि मुख सहित नासिकया उच्चार्यमाणः वर्णः अनुनासिक संज्ञा स्यात्। जेते बेले तुमे मुख सहित पिले नासिकार व्यवहार करिकरी यदि वर्ण को उच्चारण करूछ तेबे से स्वर वर्ण र पिले को संज्ञा हि जीवो अनुनासिक संज्ञा पिले हे जीवो। जदि पिले केवल मुखर उच्चारण करूछ ताले सी होची पिले अनुनासिक। यदि मुख संगे नाक मिसी गला ताले सी हे जीवो पिले कोन अनुनासिक। से कथा कहूची पिले कि मुख सहित नासिका द्वारा उच्चारण करा जाउतबा वर्णर अनुनासिक संज्ञा होइथाए। तेबे केवल मुख द्वारा उच्चारित होउतबा वर्ण अनुनासिक आ मुख सहित नासिका द्वारा उच्चारित होउतबा वर्ण होची पिले अनुनासिक। तेबे एही परि भाबरे स्वर वर्ण मानकर पिले सामान्य रूप रे 18 टी भेद रहिछि। हम माने खाली एतिकी जानि देले पिले कि जो स्वर वर्ण माने अछंती से समस्तंकर होची पिले केतोटी भेद 18 टी भेद। किंतु 18 टी भेद जे किंतु आम मानकर जो स्वर वर्ण पिले 9 टी स्वर वर्ण पिले अरे पिले 9 टी स्वर वर्ण पिले अ इ उ तापरे पिले कोन रु द्रु ए ओ ऐ औ माने आम मानकर ए हिसाब रे पिले को हिसाब रे जो माहेश्वर सूत्र हिसाब रे पिले ए 9 टी पिले अ इ उ रु द्रु ए ओ ऐ औ ठीक ना ने पिले। तो ये जो रहिले पिले हमर 9 टी वर्ण पिले ये सबु जाक वर्ण मानकर पिले 18 टी भेद नाही पिले। तेबे 18 टी भेद केवल काहार काहार अछि से कहउछन पिले अ इ उ रु केवल ए 4 टींकर पिले केतोटी भेद अछि 18 टी भेद बुझियला पिले। अर्थात पिले अ इ उ रु ए 4टी जाकर ही केवल 18 टी भेद पिले अछि। एमानकर हर्ष अछि दीर्घ अछि प्लुत अछि सेति पई पिले हर्षर 6टा भेद दीर्घर 6टा भेद प्लुतर 6टा भेद। अरे से कि नहीं पिले हर्षर 6टा भेद कि नहीं अरे पिले हर्षर 6टा भेद केमति 6टा भेद बुझी होछि पिले काहे कि ना हर्ष को पिले प्रथमे 3 बार व्यक्त कराइतला कोन कोन उदात्त अनुदात्त स्वरित तापरे पुणी से जो उदात्त को 2 बार व्यक्त कराला अनुनासिक अनुनासिक सेमती दीर्घ सेमती पिले अनुदात्त को मध्य स्वरित को मध्य। तो सही हिसाब रे हर्षर पिले केतेटा भेद होई जिवो 6टा लेखना हर्षर पिले 6टा भेद सेमती दीर्घर भी 6टी भेद आ प्लुतर मध्य पिले 6टी भेद। तो सही हिसाब रे जो जो वर्ण मानकर पिले हर्ष भी थिबो दीर्घ भी थिबो प्लुत भी थिबो से समस्तंकर पिले 18 टी भेद अछि हैला। आ जहार एई भितरु पिले कोनसी जनकर अभाव रहिला तेबे तार पिले गोटे 6 पिले कटि जिवो। तो सही हिसाब रे पिले अ इ उ रु एमानकर 18 टी भेद अछि। तापर जो अछि पिले लृ पिले लृ र होछि पिले केतोटी भेद 12 भेद लृ र पिले 12 टी भेद। काहे कि 12 टी भेद लृ र पिले कोन नाही
लृ पिले दीर्घ नाही दीर्घ बुझुची नहीं। लृ पिले दीर्घ नाही लृ होची हर्स्व आ ता सहित तार प्लुत केवल अछि तार पिले दीर्घ नाही जेतु दीर्घ नाही दीर्घर जो 6टा रही थांता से 6टा कोन हे जियो पिले कटि जीव तो सेते पय पिले लृ रहउची 12टी भेद आ ठे हिसाब रे पिले जो ए ओ ऐ औ रहिला एमानकर भी पिले 12टी भेद एमानकर काहे की 12टी भेद एमानकर कोन नाही पिले एमानकर हर्स्व नाही काहे ना एमान तो आरंभ रु ही दीर्घ पिले ए ओ ऐ औ एमाने दीर्घ मात्रा वाला ठीक अछि आ दीर्घ अछि प्लुत अछि तो हर्स्व नाही सेति पय पिले 12टी भेद बुझिला तो पिले तले अ इ उ रु एमानकर 18टी भेद लृ र पिले 12टी भेद काहे कि ना पिले दीर्घ अभावात दीर्घ नाही आ ए ओ ऐ औ एमानकर भी 12टी भेद काहे कि ना एमानकर पिले कोन अभावात हर्स्व अभावात हैला तो सही कथा एठी पिले कहउचंती कि तत इत्थम अ इ उ रु एसाम वर्णानाम प्रत्येकम अष्टादश भेदाः तो पिले एई चारोटी कर होची 18टी भेद पिले लृ वर्णस्य द्वादश तस्य दीर्घ अभावात लृ वर्णर पिले होची 12टी काहे ना तार पिले दीर्घ नाही आउ एचाम अपि द्वादश तेसम हर्स्व अभावात पिले एच प्रत्याहार मध्य 12टी पिले एच प्रत्याहार पिले को वर्ण जिवे ए ओ ऐ औ पिले ना नाही तो एई जो चारोटी पिले एमानकर भी पिले 12टी भेद काहे कि ना एमानकर पिले कोन नाही हर्स्व पिले नाही हैला हर्स्व पिले नाही ठीक अछि तो एबे बुझी जिवो तो पिले तो एठी देइची मते त माने को देखि परियो पिले हर्स्वर जो 6टी दीर्घर 6टी प्लुतर पिले 6टी भेद हैला तो हर्स्व उदात और अनुदात स्वरित वर्ण गुड़ा को गुड़ा को आमे कहबा को गुड़ा को आमे कहबानी जे प्रत्येक वर्णर जे उदात अनुदात स्वरित हेइ परियो आ यार प्रयोग जे माने वेद आपण जेमति कहले कि ई चारिटा वर्णर होची अछि एबे जो कहले 8टा भेद अछि आ केतेटा 12टा भेद अछि सेमति उदात अनुदात स्वरित पर्टिकुलर अछि ना समस्तंकर अछि सेटा ସେଇଟା ସମସ୍ତଙ୍କର ଅଛି ଉଦାତ ଅନୁଦାତ ସ୍ୱରିତ ଅନୁନାସିକ ଅନୁନାସିକ ସମସ୍ତଙ୍କର ଅଛି ହେଲା ଆଉ ବାକି ବିଶେଷ କରିକି ପିଲେ ଉଦାତ ଅନୁଦାତ ସ୍ୱରିତ ଆଉ ପିଲେ ଅନୁନାସିକ ଅନୁନାସିକ ଏମାନଙ୍କର ପ୍ରୟୋଗ କେବଳ ହିଁ କେବଳ ପିଲେ କୋଉଠି କରାଯାଏ ବେଦ ହଁ ବେଦରେ ହିଁ କରାଯାଇଥାଏ ୟା ସହିତ ପ୍ଲୁତ ବର୍ଣ୍ଣର ମଧ୍ୟ ଆମ ଲୌକିକରେ ପିଲେ ପ୍ଲୁତ ବର୍ଣ୍ଣରେ ବ୍ୟବହାର ହୁଏନି ପିଲେ ପ୍ଲୁତ ବର୍ଣ୍ଣର ମଧ୍ୟ ବେଦରେ ହିଁ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଥାଏ ହେଲା चलो तो ये गोटे प्रसंग पिले आम मानकर सरीगला पिले कि आम मानकर जो वर्ण मान सब थिले हैला कहार पिले केतोटी भेद से मानकु पिले हर्स्व दीर्घ प्लुत उदात अनुदात स्वरित हाँ अनुनासिक अनुनासिक ये भली भाग रे पिले विभक्त करिकरी से मानकर भेद विषय आम माने जानिले पिले तापर वर्तमान एइठु आरंभ होउछ एक नुवा प्रसंग पिले को प्रसंग ना आम मानकर एथिरे पिले कोन हुए ना गोटे जिंस अछि पिले सबर्ण बोली बुझौछि सबर्णर पिले बहुत ही आवश्यकता थाए पिले आमाने कौनसी संधि कला बेले हो ठीक अच्छे कौनसी वर्ण स्थान रे कौनसी वर्ण को आदेश कला समय रे हो ए समय रे पिले सबर्णर पिले बहुत ही आवश्यकता अछि जदि हम माने सबर्ण न जानिबा तले आमानकर पिले असुविधा हबो तो सेति पई आमाने वर्तमान पिले सबर्णर प्रसंग को पिले एठी आलोचना करिबा कि सबर्ण पिले कोन हला सबर्ण काहा को कुहा जाय आ सबर्णर मान होछि पिले कोन सबर्ण माने का कहया पिले सबर्ण पिले होछ पिले हाँ समान वर्ण जेमति हम माने साधारणतः पिले सोदर इत्यादि व्यवहार करिता पिले समान उदर रु जात हेले ताको माने कोन कहू सोदर बा सहोदर हाँ एठी ठीक सेमति याकू सबर्ण बा सहवर्ण बोली मध्य कुहा जाय थाए पिले ए माने होछ ना समान वर्ण पिले हैला अर्थात एई सबर्ण कहले गोटिए वर्ण कहि देले बाकी वर्ण मानकर ग्रहण होई जिवो यारी ना पिले सबर्ण तबे सबर्ण पिले कहार हेई थाए को माने कहार सबर्ण हेबे एई प्रसंग वर्तमान पिला माने एठी आलोचना करिबा तबे सबर्ण संज्ञा विधायक सूत्र होची पिले कोन ना तुल्यस्य प्रयत्नम सबर्ण हैला देखो तो एठी पिले वर्तमान से कहउचंती ठीक अछि पिले तुल्यस्य प्रयत्नम सबर्ण हैला तो सेठी पिले कहउचंती कि पिले तालुआदि स्थानम आभ्यंतर प्रयत्नश्च इति एतद्वयम् यस्य येन तुल्यं तनमिथः सवर्ण संज्ञम स्यात्
ତ ସବର୍ଣ୍ଣ ଜାଣିବା ପାଇଁ ହେଲେ ଆମକୁ ଦିଟା ଜିନିଷ पे ଜାଣିବାକୁ ପଡିବ କଣ କଣ ନା ଗୋଟେ ହଉଛି ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଆଉ ହଉଛି ପିଲେ କଣ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ପିଲେ ଠିକ ଅଛି ଯଦି ଆମ ମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଣ୍ଣର ପିଲେ ତାଲୁ ଆଦି ସ୍ଥାନ ଆଉ ସେମାନଙ୍କର ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ଜାଣିଦବା ତାହେଲେ ଆମେ ମାନେ କହିପାରିବା କି ପିଲେ କିଏ କାହାର ସବର୍ଣ୍ଣ ହେଇଯିବ ପିଲେ ତ ସେଇ କଥା କହୁଛନ୍ତି ପିଲେ କି ତାଳୁ ଆଦି ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଏବଂ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ଏଇ ଦୁଇଟି ପିଲେ ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ସମାନ ସେମାନେ ହଉଛନ୍ତି ପରସ୍ପରର ପିଲେ କୋଉ ସଂଜ୍ଞକ ସବର୍ଣ୍ଣ ସଂଜ୍ଞକ ସବର୍ଣ୍ଣ ସଂଜ୍ଞକ ମନେକର ତମେ ପିଲେ ଦିଟା ବର୍ଣ୍ଣ ନବ ଦିଟା ବର୍ଣ୍ଣକୁ ପରୀକ୍ଷା କରିବ କି ଦିଟା ବର୍ଣ୍ଣ ପରସ୍ପର ସବର୍ଣ୍ଣ ହେବେ କି ନାହିଁ ତାହେଲେ ତୁମମାନେ କଣ କରିବ ନା ପ୍ରଥମ ବର୍ଣ୍ଣର ପିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଲେଖିବ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ଲେଖିବ ଦ୍ୱିତୀୟ ବର୍ଣ୍ଣର ମଧ୍ୟ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଲେଖିବ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ଲେଖିବ ଯଦି ପିଲେ ଉଭୟଙ୍କର ସମାନ ହେଇଗଲା ତାହେଲେ ପିଲାମାନେ ପରସ୍ପର ସବର୍ଣ୍ଣ ହେବେ ନାଇଁ ଯଦି ପିଲେ ଗୋଟିଏ ସମାନ ହଉଛି ଆଉ ଗୋଟେ ଅସମାନ ହଉଛି ତାହେଲେ ବି ପିଲେ ହବ ନାହିଁ ଆଉ ଯଦି ଟୋଟାଲ ବି ଅସମାନ ଅଛି ତାହେଲେ ବି ପିଲେ କଣ ହବନି ହବ ନାହିଁ ହେଲା ତ ସେଥିପାଇଁ ସବର୍ଣ୍ଣ ହବା ପାଇଁ ହେଲେ ଦିଟା ଜିନିଷ ସମାନ ହେଇଥିବାର ଅଛି ପିଲେ କୋଉ କୋଉ ଦିଟା ଜିନିଷ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଆଉ ପିଲା ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ତ ସେଥିପାଇଁ ପିଲା ଆମର ସବର୍ଣ୍ଣ ଜାଣିବା ପାଇଁ ହେଲେ ପ୍ରଥମେ ପିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ଜାଣିବାକୁ ପଡିବ ତ ସେଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି କି ଏହି ସବର୍ଣ୍ଣ ବିଷୟଟିକୁ ବୁଝିବା ପୂର୍ବରୁ ହେଲା ଆମ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଏବଂ ସେମାନଙ୍କର ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ବିଷୟରେ ଜାଣିବାକୁ ପଡିବ ତ ପ୍ରଥମେ ଆମେ ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ପିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ବିଷୟରେ ଜାଣିବା ତ ତମମାନେ ତ ଜାଣିଛ ହିଁ ଭଲସେ କିଛି ଅସୁବିଧା ହିଁ ନାହିଁ ପିଲେ ଯେମିତି କୁହାଯାଇଛି ପିଲେ କଣ ଅକୁହ ବିସର୍ଜନିଆ ନାମ କଣ୍ଠ ହଁ ହେଲା ତାହେଲେ ପିଲେ କାହାର କାହାର ପିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ କଣ୍ଠ ହେଇଥାଏ ଅକାର କୁ ମାନେ ହଉଛି ପିଲେ କ ବର୍ଗ ଆଉ ହ ମାନେ ପିଲେ ହ ଆଉ ବିସର୍ଜନୀୟ ମାନେ ହଉଛି ପିଲେ ବିସର୍ଗ ତ ଏମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି ପିଲେ କଣ୍ଠ ଠିକ ସେଇଭଳି ପିଲେ ଇଚୁ ୟସା ନାମ ତାଲୁ ପିଲେ ଇ ଚୁ ମାନେ ହଉଛି ଚ ବର୍ଗ ଇୟ ଆଉ ତାଲବ୍ୟ ସ ଏମାନଙ୍କର ହଉଛି ପିଲେ କଣ ତାଳୁ ହେଲା ସେଇ ହିସାବରେ ପିଲେ ରୁ ଟୁ ରସାଣାମ ମୂର୍ଧା ପିଲେ ରୁ ଟ ବର୍ଗ ର ଆଉ ମୂର୍ଧନ୍ୟ ସ ଏମାନଙ୍କର ହଉଛି ପିଲେ ମୂର୍ଧା ସେମିତି ଲୃ ତୁ ଲସାନାମ ଦନ୍ତାହ ତ ପିଲେ ଲୃକାର ତୁ ମାନେ ହଉଛି ପିଲେ ତ ବର୍ଗ ଲ ଆଉ ଦନ୍ତ୍ୟ ସ ଏମାନଙ୍କର ହଉଛି ପିଲେ କଣ ଦନ୍ତ ପିଲେ ହେଲା ତାପରେ ଉପୁ ପଦ୍ମାନିଆ ନାମ ଓଷ୍ଠଉ ପିଲେ ପୁ ମାନେ ହଉଛି ପ ବର୍ଗ ପ ଫ ବ ଭ ମ ଆଉ ପିଲେ ଉପଦମାନୀୟ ଆଗକୁ ଆସିବ ତମେ ଜାଣିଥିବ ପିଲେ ଯେତେବେଳେ ପିଲେ ପ ଆଉ ଫ ର ପୂର୍ବରୁ ନା ଏଇ ଟାଇପ ର ଚିହ୍ନ ଥାଏ ପିଲେ ଅର୍ଧ ବିସର୍ଗ ଚିହ୍ନ ତାକୁ ପିଲେ କଣ କୁହାଯାଏ ଉପଦମାନୀୟ ବୋଲି କୁହାଯାଏ ହେଲା ତାହେଲେ ପିଲେ ଉ କ ବର୍ଗ ଉପଦମାନୀୟ ଏମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି ପିଲେ କଣ ଓଷ୍ଠଉ ପିଲେ ହେଲା ଏଠି ଓଷ୍ଠଉ ପିଲେ ଦୁଇ ବଚନ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଛି କାହିଁକି ନା ଓଷ୍ଠ ପିଲେ କେତୋଟି ଦୁଇଟି ପିଲେ ହେଲା ଆଉ ପିଲେ ନ୍ୟମୌଣ ନାମ ନାସିକା ଚ ପିଲେ ନ୍ୟ ମ ୱ ଣ ନ ପିଲେ ଏମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି ପିଲେ କଣ ନାସିକା ଠିକ ଅଛି ଏମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି ପିଲେ ନାସିକା ତ ନାସିକା ବୋଲି ତ ଖାଲି ଦେଇ ପାରିଥାନ୍ତ ଏଠି ଚ ବୋଲି କଣ ପାଇଁ ଲେଖିଲ ତାହେଲେ ତାଙ୍କର ଆଉ ବି କିଛି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଅଛି କହିବାର ପିଲେ କଣ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ତ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପିଲେ ହଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପିଲେ ଏଇଆ କି କାହିଁକି ନା ଦେଖ ପିଲେ ନ୍ୟ ମ ୱ ଣ ନ ଏମାନଙ୍କର ତ ନାସିକା କହିଲ ଠିକ ଅଛି କିନ୍ତୁ ପିଲେ ଯେତେବେଳେ ତମେ ଇଚୁ ଏସା ନାମ ତାଳୁ ବୋଲି କହୁଥିଲ ସେଠି ଯୋଉ ଚ ବର୍ଗ ଥିଲା ଚ ବର୍ଗରେ କଣ ପିଲେ ନ୍ୟ ଆସୁନଥିଲା କି ଆସୁନଥିଲା ଚ ଛ ଜ ଝ ନିୟ ପିଲେ ଆସୁଥିଲା ତ ସେଇ ହିସାବରେ ନିୟର ଉପରେ ତ ତାଳୁ ବୋଲି କହିଲା ତ ସେଥିପାଇଁ ଚ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଛି ତ କହୁଛି ନିୟର କେବଳ ନାସିକା ନୁହଁ ନାସିକା ଓ ତାଳୁ ସେମିତି ମର ପିଲେ କେବଳ ନାସିକା ନୁହଁ ନାସିକା ଓ ଓଷ୍ଠ ଆରେ ମ ପିଲେ ପ ବର୍ଗରେ ଆସୁଛି ନା ପିଲେ ଓଷ୍ଠ ସେମିତି ଉଅର ପିଲେ କେବଳ ନାସିକା ନୁହଁ ନାସିକା ଓ କଣ କଣ୍ଠ କ ବର୍ଗରେ ପିଲା ଆସୁଛି ସେମିତି ଣର ପିଲେ ନାସିକା ଓ ଆରେ ଣର ପିଲେ କଣ ହେଇଯିବ ନାସିକା ଆଉ କଣ ମୂର୍ଧା ଆଉ ସେମିତି ନର ପିଲେ ନାସିକା ଓ ଦନ୍ତା ତ ସେଥିପାଇଁ ସେ ପିଲେ ଚ ବ୍ୟବହାର କରିଛନ୍ତି ଠିକ ଅଛି ତ ଏମାନଙ୍କର କେବଳ ନାସିକା ନୁହଁ ନାସିକା ସହିତ ନିଜ ନିଜର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ
ହେଲା। ଆଉ ପିଲେ ଏଦେଇ ତୋହ କଣ୍ଠ ତାଳୁ ଏ ତ କହିଲେ ଏ ଐତି କହିଲେ ଐ। ତେବେ ଏ ଆଉ ଐ ର ପିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି ପିଲେ କଣ କଣ୍ଠ ତାଳୁ ହେଲା ଉଭୟ ପିଲେ। ଆଉ ସେମିତି ଓଦୌ ତୋହ କଣ୍ଠୋଷ୍ଟମ ଓ ତ ମାନେ ଓ ଔ ତ ମାନେ ଔ। ତେବେ ଓ ଆଉ ଔ ର ପିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି କଣ କଣ୍ଠୋଷ୍ଠ ହେଲା। ଆଉ ପିଲେ ୱକାରସ୍ୟ ଦନ୍ତୋଷ୍ଟମ ପିଲେ ୱକାର ର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି ପିଲେ ଦନ୍ତୋଷ୍ଠ। ଠିକ ଅଛି। ଆଉ ଜିହ୍ବା ମୂଲ୍ୟସ୍ୟ ଜିହ୍ବା ମୂଲମ ଆଉ ଜିହ୍ବା ମୂଲ୍ୟ ବି ତମେ ଜାଣିଥିବ ପିଲେ କକାର ଆଉ ଖକାର ର ପୂର୍ବରୁ ପିଲେ ଏମିତି ଅର୍ଦ୍ଧ ବିସର୍ଗ ଚିହ୍ନ ଥାଏ ତାକୁ ପିଲେ କଣ କୁହାଯାଏ ଜିହ୍ବା ମୂଲ୍ୟ ବୋଲି ହେଲା। ତ ସେ ଜିହ୍ବା ମୂଲ୍ୟର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି ଜିହ୍ବା ମୂଲମ। ଆଉ ନାସିକା ଅନୁସ୍ୱାରସ୍ୟ ଅନୁସ୍ୱାରର ମଧ୍ୟ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ହଉଛି ପିଲେ କଣ ନାସିକା ପିଲେ ନାସିକା। ତାହେଲେ ଆମମାନେ ପିଲେ ସବୁ ବର୍ଣ୍ଣର ପିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଜାଣିଦେଲେ ପିଲେ ଆଉ କିଛି ଆମକୁ ଅସୁବିଧା ପିଲେ ନାହିଁ। ଠିକ ଅଛି। ତେବେ ଏମାନଙ୍କୁ ଛାଡିଦେଲା ପରେ ମଧ୍ୟ ପିଲେ କିଛି ଜାଗାରେ ପିଲେ ଏମିତି ବି ସେ କହୁଛନ୍ତି ପିଲେ ହେଲା ଜାଣିବା କଥା ପିଲେ ଏଇଟା ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ କହିଦଉଛି କି ଏହିପରି ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ସବୁ ରହିଛି। ତେବେ ଏଠାରେ କେତେକ ଏପରି ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି ଯେଉଁମାନେ ଚତୁର୍ଦଶ ମାହେଶ୍ଵର ସୂତ୍ରରେ ନାହାନ୍ତି। ଯେମିତି କିି ପିଲେ ଅକୁହ ବିସର୍ଜନୀୟ ନାମ କଣ୍ଠ ପିଲେ ବିସର୍ଗ ବିସର୍ଗ କଣ ପିଲେ ଆମର ମାହେଶ୍ଵର ସୂତ୍ରରେ ଅଛି କି ନାଇଁ ନାହିଁ ପିଲେ। ନା ନାଇଁ ନାସିକା ଅନୁସ୍ୱାରସ୍ୟ ନାସିକା ସରି ଅନୁସ୍ୱାର କଣ ପିଲା ଅଛି ନାଇଁ ଅନୁସ୍ୱାର ବି ନାହିଁ ପିଲେ। ନା ନାଇଁ ଉପୁ ପଦ୍ମାନିଆ ନାମ ଓଷ୍ଠ ଉପଦମାନୀୟ ତ ସିଏ ବି ନାହିଁ ପିଲେ। ନା ନାଇଁ ସେମିତି ପିଲେ ଜିହ୍ବା ମୂଲ୍ୟସ୍ୟ ଜିହ୍ବା ମୂଲମ ତ ଜିହ୍ବା ମୂଲ୍ୟ ବି ନାହିଁ ପିଲେ। ତାହେଲେ ସେ କହିବା କଥା ଯୋଉମାନେ ନାହାନ୍ତି କିନ୍ତୁ ଏମାନଙ୍କର ପ୍ରୟୋଗ କରାଯାଏ ତ ସେମାନଙ୍କୁ ପିଲେ କୋଉ ବର୍ଣ୍ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ ମନେ ରଖିଥିବ ପିଲେ ଅଯୋଗ ବାହ ହେଲା। କୋଉ ବର୍ଣ୍ଣ ପିଲେ କୁହାଯାଇଥାଏ ଅଯୋଗ ବାହ ବୋଲି କୁହାଯାଏ ହେଲା। ଅଯୋଗ ବାହ ମାନେ ୟୋଗେ ନବିଦ୍ୟନ୍ତେ ଇତି ଅୟୋଗାଃ। ଯୋଗ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ହଉଛି ପିଲେ ମାହେଶ୍ଵର ସୂତ୍ର ତ ମାହେଶ୍ଵର ସୂତ୍ରରେ ନାହାନ୍ତି ସେଥିପାଇଁ ଏମାନେ ହଉଛନ୍ତି ଅୟୋଗାଃ ହେଲା। ଅୟୋଗାଃ ଅପି ପ୍ରୟୋଗମ୍ ବା ହୟନ୍ତି ସେମାନେ ନାହାନ୍ତି ସତ କିନ୍ତୁ ଏମାନେ ପ୍ରୟୋଗରେ ଆସିଥାନ୍ତି ତ ସେଥିପାଇଁ ପିଲା ଏମାନଙ୍କର ନାଁ ହଉଛି ଅୟୋଗ ବାହ ହେଲା। ତ ସେ କହୁଛନ୍ତି ମୋଟ ପିଲେ କେତୋଟି ଅୟୋଗ ବାହ ବର୍ଣ୍ଣ ଅଛି ପାଞ୍ଚଟି ଅୟୋଗ ବାହ ବର୍ଣ୍ଣ ହେଲା। ଜିହ୍ବା ମୂଲ୍ୟ ଉପଦମାନୀୟ ଅନୁସ୍ୱାର ବିସର୍ଗ ଆଉ ହଉଛି ପିଲେ କଣ ୟମ ବର୍ଣ୍ଣ ହେଲା। ତ ଏମିତି ହେଇକରି ପିଲା ପାଞ୍ଚଟି ଅୟୋଗ ବାହ ବର୍ଣ୍ଣ ପିଲା ରହିଛି। ଠିକ ଅଛି ପିଲେ। ତେବେ ସବୁ ଯାକ ବର୍ଣ୍ଣର ପିଲେ ଯାଇନ ତ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ତ ଏଇଠି ମଧ୍ୟ ଚାର୍ଟ ବି କରାହେଇଛି ବୋଲେ ଚାର୍ଟରେ ବି ତମ ମାନଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିପାରିବ। ସାର୍ ଟିକେ ଯମ ବର୍ଣ୍ଣ ବିଷୟରେ ଟିକେ କହିବେ ଯୋଉ ଲେଖିଥିଲେ ଚାର୍ଟ ଉପରେ ୟମ ଯୋଉଟା ବର୍ଣ୍ଣର ସିଏ କହୁଛି ପିଲେ କଣ ନା କୌଣସି ବର୍ଗର ପିଲେ ପ୍ରଥମ ଯୋଉ ଚାରୋଟି ବର୍ଣ୍ଣ ନାହିଁ ତ ପ୍ରଥମ ଚାରୋଟି ବର୍ଣ୍ଣରେ ଦ୍ୱିତୀୟ ପରେ ଯଦି କୌଣସି ଅନୁନାସିକ ବର୍ଣ୍ଣ ରୁହେ ତେବେ ସେ ଯୋଉ ମଝି ବର୍ଣ୍ଣର ପିଲେ ୟମ ସଂଜ୍ଞା ହେଇଥାଏ। ଯେମିତି ପିଲେ କକ ନ ଖ ନ ମନେକର କୋଉଠି ଲେଖା ହେଇଥିବ ଯେମିତି କି ଏସବୁ ବେଦରେ ପିଲେ ବ୍ୟବହାର ହେଇଥାଏ। ବେଦରେ ପିଲେ ଏମିତି ଲେଖା ହେଇଥାଏ ଅଗ୍ନିକୁ ପିଲେ ବୁଝି ହଉଛି। ତାହେଲେ ଏଠି ଯୋଉ ରହିଲା ପିଲେ ଗ ହଳାନ୍ତ ଗ ହଳାନ୍ତ ନ ପିଲେ ନା ନାଇଁ ଏଇ ଯୋଉ ମଝିରେ ଯୋଉ ଗ ରହିଲାନି ୟାର ପିଲେ କୋଉ ସଂଜ୍ଞା ହବ ୟମ ସଂଜ୍ଞା ହବ। ଠିକ ଅଛି। ତ ୟମର ପ୍ରୟୋଗ ବି ବେଦରେ ହିଁ କରାଯାଇଥାଏ। ବର୍ଗର ଯୋଉ ଚାରୋଟି ବର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱିତୀୟ ପରେ ଯଦି ବର୍ଗର ପଞ୍ଚମ ବର୍ଣ୍ଣ ରୁହେ ତାହେଲେ ମଝି ବର୍ଣ୍ଣର ପିଲେ କୋଉ ସଂଜ୍ଞା ହୁଏ ୟମ ସଂଜ୍ଞା ହୁଏ। ହେଲା ପିଲେ। ତାହେଲେ ଯୋଉ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ପିଲେ ଦେଖିବ ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଗୁଡାକ କାହାର କଣ ହୁଁ ୟମ ବର୍ଣ୍ଣ ଟା ଯୋଉ କହିଲେ ଆଉଥରେ କୁହନ୍ତୁ। ୟମ ବର୍ଣ୍ଣ ହଉଛି ଯେ ଯୋଉଠି ନା ମାନେ କୌଣସି ଦୁଇଟି ବର୍ଣ୍ଣ ୟମର ମାନେ ହିଁ ପିଲେ କଣ ଜାଳ ହଁ ଜାଆଁଳା ପିଲେ ୟମର ଅର୍ଥ ହିଁ ଜାଆଁଳା ପିଲେ। ଠିକ ଅଛି ଜାଆଁଳା ମାନେ ଏକା ପ୍ରକାର ଏକା ପ୍ରକାରିଆ ତ ସେ ଠିକ ସେଇଭଳି ପିଲେ। ତ ଏକା ଭଳିଆ ଯଦି ଦୁଇଟି ବର୍ଣ୍ଣ ପରେ କୌଣସି ପଞ୍ଚମ ବର୍ଣ୍ଣ ରୁହେ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ସେ ଯୋଉ ମଝି ବର୍ଣ୍ଣର ୟମ ସଂଜ୍ଞା ହେଇଥାଏ ହେଲା।
ତାହେଲେ ଏଇଭଳି ଭାବରେ ପିଲା ଆମମାନେ ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ତ ପିଲେ ଜାଣିଲେ। ତ ଏହା ପରେ ଆମମାନେ ଜାଣିବା ପିଲେ କି ପ୍ରୟତ୍ନ କଣ ପିଲେ, ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ଆମକୁ ଦରକାର ପିଲେ। ତ ସେଇ କଥା କହୁଛନ୍ତି କି ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣ ସମୟରେ ଆମେ ମାନେ ଉଭୟ ଶରୀରର ପିଲେ ଆଭ୍ୟନ୍ତର ଆଉ ବାହ୍ୟ ଅଙ୍ଗରେ କିଛି ନା କିଛି ଚେଷ୍ଟା କରିଥାଉ। ତେବେ ସେଇ ଯୋଉ ଚେଷ୍ଟାକୁ ହିଁ ଆମମାନେ ପ୍ରୟତ୍ନ ବୋଲି କହିଥାଉ। ତେବେ ଯୋଉ ପ୍ରୟତ୍ନ ପିଲେ ଆଭ୍ୟନ୍ତରରୁ ହେଇଥାଏ ତ ସେଇଟା ହେଇଯିବ ପିଲେ କୋଉ ପ୍ରୟତ୍ନ, ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ। ଆଉ ଯୋଉଟା ପିଲେ ବାହ୍ୟ ଶରୀରର ବାହ୍ୟ ଅଙ୍ଗରୁ ହେଇଥାଏ ତାକୁ ପିଲେ କୁହାଯିବ ବାହ୍ୟ ପ୍ରୟତ୍ନ। ତ ସେଇ ହିସାବରେ ପିଲେ ଯୋଉ ପ୍ରୟତ୍ନ ହଉଛି ଦୁଇ ପ୍ରକାର ପିଲେ, ସେଥିପାଇଁ ବୃତ୍ତିକାର କହିଲେ ୟତ୍ନ ଦ୍ୱିଧା। କଣ କଣ ପିଲେ, ଆଭ୍ୟନ୍ତର ବାହ୍ୟଶ୍ଚ। ଆଉ ତାପରେ ପୁଣି କହିଲେ କି ଯୋଉ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ପିଲା ଅଛି ଆଦ୍ୟ ପଞ୍ଚଧା, ଆଦ୍ୟ ମାନେ ଫାଷ୍ଟଟା ମାନେ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହଉଛି 5 ପ୍ରକାର, ସ୍ପୃଷ୍ଟ, ଈଶତ ସ୍ପୃଷ୍ଟ, ଈଶତ ବିବୃତ, ବିବୃତ ଆଉ ହଉଛି ପିଲେ କଣ ସଂବୃତ। ସମ୍ବୃତ ହେଲା। ତେବେ ପିଲେ ସ୍ପୃଷ୍ଟ, ଈଶତ ବିବୃତ, ବିବୃତ ଆଉ ପିଲେ ସମ୍ବୃତ। ତାହେଲେ ଆମେ ଦେଖିବା କି କୋଉ କୋଉ ବର୍ଣ୍ଣ ମାନେ ହଉଛନ୍ତି ସ୍ପୃଷ୍ଟ, କୋଉ କୋଉ ବର୍ଣ୍ଣ ହଉଛନ୍ତି ଈଶତ ସ୍ପୃଷ୍ଟ, ହଁ କୋଉମାନେ ଈଶତ ବିବୃତ, କୋଉମାନେ ବିବୃତ ଆଉ କୋଉମାନେ ପିଲେ ସମ୍ବୃତ। ତେବେ ସେ କହୁଛନ୍ତି ପିଲେ ପ୍ରଥମେ ସେ କହିଲେ ଏଠି କି ପିଲେ ସ୍ପୃଷ୍ଟମ୍ ପ୍ରୟତ୍ନମ୍ ସ୍ପର୍ଶାନାମ୍, ପିଲେ ସ୍ପର୍ଶ ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହଉଛି ପିଲେ ସ୍ପୃଷ୍ଟ। ତାହେଲେ ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ ପୁଣି ସ୍ପର୍ଶ ବର୍ଣ୍ଣ କୋଉମାନେ, ତା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପିଲେ କୁହାଯାଇଛି କଣ ପିଲେ କାଦୟଃ ମାବସାନଃ ସ୍ପର୍ଶଃ। ପିଲେ କ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରିକିରି ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେତୋଟି ବର୍ଣ୍ଣ, 25ଟି। 25ଟି ବର୍ଣ୍ଣ। ତେବେ ଏଇ 25ଟି ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ହଉଛି ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ କଣ, ସ୍ପୃଷ୍ଟ ପିଲେ। ଏମାନଙ୍କୁ ସ୍ପର୍ଶ ବର୍ଣ୍ଣ କୁହାଯାଏ ଆଉ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହଉଛି ପିଲେ ସ୍ପୃଷ୍ଟ। ତାପରେ ଈଶତ ସ୍ପୃଷ୍ଟ ପିଲେ କାହାର ହବ ନା ଈଶତ ସ୍ପୃଷ୍ଟମ୍ ଅନ୍ତଃସ୍ଥାନମ୍, ଯୋଉମାନେ ଅନ୍ତଃସ୍ଥ ବର୍ଣ୍ଣ ସେମାନଙ୍କର ହଉଛି ପିଲେ ଈଶତ ସ୍ପୃଷ୍ଟ। ତାହେଲେ କୋଉମାନେ ଅନ୍ତଃସ୍ଥ, ତା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି ପିଲେ ୟଣଃ ଅନ୍ତଃସ୍ଥଃ। ପିଲେ ୟଣ ପ୍ରତ୍ୟାହାର, ୟଣ ପ୍ରତ୍ୟାହାର କୋଉ କୋଉ ବର୍ଣ୍ଣ ଯାଉଛନ୍ତି ପିଲେ ୟ ବ ର ଆଉ ପିଲେ ଲ ପିଲେ ହେଲା। ତବେ ଏଇ 4ଟି ହଉଛନ୍ତି ପିଲେ ଅନ୍ତଃସ୍ଥ ବର୍ଣ୍ଣ, ଆଉ ସେଥିପାଇଁ 4ଟିର ପିଲେ କଣ ହେଇଯିବ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ଈଶତ ସ୍ପୃଷ୍ଟମ୍। ତାପରେ ପିଲେ କଣ କହୁଛନ୍ତି ନା ଈଶତ ବିବୃତମ୍ ଉଷ୍ମଣାମ୍, ପିଲେ ଉଷ୍ମ ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ନା ପିଲେ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହେଇଥାଏ ଈଶତ ବିବୃତ। ହେଲେ ଉଷ୍ମ ବର୍ଣ୍ଣ କୋଉମାନେ, ତା ପାଇଁ କହୁଛନ୍ତି ପିଲେ ସଲହ ଉଷ୍ମାଣଃ। ପିଲେ ସଲ ପ୍ରତ୍ୟାହାର ହଉଛି ପିଲେ ଉଷ୍ମ ବର୍ଣ୍ଣ, ସଲ ପ୍ରତ୍ୟାହାରରେ କିଏ କିଏ ଯାଉଛନ୍ତି ପିଲେ 3ଟା ଯାକ ସ ଆଉ ପିଲେ ହ ହେଲା। ତେବେ ଯୋଉ ଉଷ୍ମ ବର୍ଣ୍ଣ ଏମାନଙ୍କର ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହେଇଯିବ ପିଲେ ଈଶତ ବିବୃତ। ଆରେ କଣ ହେଇଯିବ ଈଶତ ବିବୃତ ପିଲେ। ଆଉ ସେମିତି କହୁଛନ୍ତି ପିଲେ ବିବୃତମ୍ ସ୍ୱରାଣାମ୍, ଆଉ ବିବୃତ ହଉଛି ପିଲେ କାହାର ନା ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର। ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ କୋଉ ମାନେ ନା ଅଚହ ସ୍ୱରାଃ, ପିଲେ ଅଚ ପ୍ରତ୍ୟାହାର ବର୍ଣ୍ଣ ମାନ ହଉଛନ୍ତି ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ନା ନାଇଁ। ତେବେ ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର ପିଲେ କଣ ହେଇଯିବ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ବିବୃତ ପିଲେ ହେଲା। ତାପରେ ସମ୍ବୃତ ପିଲେ କାହାର ହବ ନା ସମ୍ବୃତ ପାଇଁ କହୁଛନ୍ତି ପିଲେ କି ହର୍ଷସ୍ୟ ଅବର୍ଣ୍ଣସ୍ୟ ପ୍ରୟୋଗେ ସମ୍ବୃତମ୍। ପିଲେ ସେ କହୁଛନ୍ତି କେବଳ ହର୍ଷ ଅକାରର ପିଲେ ସମ୍ବୃତ ହେଇଥାଏ, କେବଳ ପିଲେ କାହାର ହେଇଥାଏ ହର୍ଷ ଅକାର। ଦେଖ ତ ତମମାନେ ଏଠି କନଫ୍ୟୁଜ ହେଇପାର, ଅକାର ତ ବିବୃତ ବି ହେଇଥାଏ କାହିଁକି ନା ପିଲେ ବିବୃତମ୍ ସ୍ୱରାଣାମ୍ ପିଲେ ହିସାବରେ ଅକାରରେ ତ ବିବୃତ ହବା କଥା, ଆଉ ତୁମେ ଏଠି ପୁଣି ସମ୍ବୃତ ବୋଲି କହୁଛ। ସେ କହୁଛି ଅକାରରେ ନା ଆମର ଅର ହର୍ସ୍ୱ ହଉ ଅର ଦୀର୍ଘ ହଉ ଅର ପ୍ଲୁତ ହଉ ଏ ସମସ୍ତଙ୍କର ବିବୃତ ହିଁ ହେଇଥାଏ, କେବଳ ପର୍ଟିକୁଲାର ପିଲେ ହର୍ସ୍ୱ ଅକାର। ପର୍ଟିକୁଲାର ପିଲେ କୋଉ ଅକାର ହର୍ସ୍ୱ ଅକାର ପିଲେ ହେଲା। ହର୍ସ୍ୱ ଅକାରରେ ପିଲେ ସମ୍ବୃତ ହବ ଯେ ସିଏ ବି ପୁଣି କୋଉ ଅବସ୍ଥାରେ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥାରେ ହେଲା, ସେ ପୁଣି ପିଲେ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥାରେ। ତ ତମମାନେ ଏଠି ପିଲେ କନଫ୍ୟୁଜ ହେଇଯାଉଥିବ। ପିଲେ ଅକାରର ପିଲେ 2ଟା ଅବସ୍ଥା ଅଛି, ଗୋଟେ ହଉଛି ପିଲେ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥା, ଗୋଟେ ହଉଛି ପିଲେ ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥା। ଅର ପିଲେ 2ଟା ଅବସ୍ଥା କଣ କଣ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥା ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥା। ତ ପିଲେ ହର୍ସ୍ୱ ଅକାରର ପିଲେ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥାରେ ତାର ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହଉଛି ସମ୍ବୃତ, ଆଉ ହର୍ସ୍ୱ ଅକାରର ପିଲେ ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥାରେ ତାର ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହଉଛି କଣ ବିବୃତ।
ସେଥିପାଇଁ ତଳେ ଲେଖିଛି ମଧ୍ୟ ବିବୃତ। ପିଲେ କି ପ୍ରକ୍ରିୟା ଦଶାୟାମ୍ ତୁ ବିବୃତମ୍ ଏବ। ବୁଝିଲା କି ପିଲେ? ତାହେଲେ ହର୍ଷୋ ଅକାରରେ ପିଲେ ଦିଟା ଅବସ୍ଥା କଣ କଣ? ପ୍ରୟୋଗକୁ ପ୍ରକ୍ରିୟା ପ୍ରକ୍ରିୟା। ପ୍ରୟୋଗ ପ୍ରକ୍ରିୟା। ହଁ, ତେବେ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥାରେ ପିଲେ ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହଉଛି ସମ୍ବୃତ ସମ୍ବୃତ, ଆଉ ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥାରେ ହଉଛି ବିବୃତ। ବିବୃତ। ତାହେଲେ ଏଠି ତମମାନେ ପିଲା ପ୍ରୟୋଗ କଣ ପ୍ରକ୍ରିୟା କଣ ଟିକେ କନଫ୍ୟୁଜ ହଉଛ, ମୁଁ ଏଇଟା ତମମାନଙ୍କର କ୍ଲିୟର କରିଦଉଛି ପିଲେ। ପ୍ରୟୋଗ ମାନେ ହଉଛି ତମମାନେ ଯେତେବେଳେ ଡାଇରେକ୍ଟ ନା ଯେତେବେଳେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛ ପିଲେ, କୌଣସି ଏକ ଶବ୍ଦ ତମମାନେ ବ୍ୟବହାର କରୁଛ, ଆଉ ସେ ଶବ୍ଦରେ ପିଲେ ହର୍ଷୋ ଅକାର ଅଛି, ତେବେ ସେ ଯୋଉ ହର୍ଷୋ ଅକାର ସିଏ ହଉଛି ପିଲେ ସମ୍ବୃତ, ସିଏ ହଉଛି ପିଲେ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥା। ଯେମିତି ତମମାନେ ଏବେ ପିଲେ ମନେକର ପ୍ରୟୋଗ କରିବ ପିଲେ ଅନଳ ହେଲା, ଅନଳ ବୋଲି ପୁରା ପ୍ରୟୋଗ କଲ, ତେବେ ଅନଳ ଯେତେବେଳେ ପ୍ରୟୋଗ କରୁଛ ଏଠି ଅକାର ଅଛି ନା ନାଇଁ ପିଲେ? ଅନଳରେ ହର୍ଷୋ ଅକାର ଆଜ୍ଞା ପିଲା ଅଛି ନା, ଏଠି ବି ହର୍ଷୋ ଅକାର ଅଛି, ନ ପରେ ବି ହର୍ଷୋ ଅକାର ଅଛି, ଲ ପରେ ବି ହର୍ଷୋ ଅକାର ଅଛି। ତାହେଲେ ଏଇ ଯୋଉ ହର୍ଷୋ ଅକାର ସବୁ ରହିଲା, ତ ଏମାନଙ୍କର ହଉଛି ପିଲେ କୋଉ ପ୍ରୟତ୍ନ ହବ? ସମ୍ବୃତ ପିଲେ ହେଲା। ଏଠି ଏଠି ଯୋଉ ଅକାର ପିଲା ଅଛି ଇଏ ଅଛି ପିଲେ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥାରେ। ତମାନେ ପଚାରିବେ ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥା ପୁଣି କଣ? ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥା ହଉଛି ପିଲେ କି ଯେତେବେଳେ କୌଣସି ତମେ ପ୍ରୟୋଗ କରୁନଥିଲେ, କୌଣସି ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା କରୁଛ, ଯେମିତି କି ସନ୍ଧି ହଉଛି ପିଲେ ଗୋଟେ ପ୍ରକ୍ରିୟା। ଯେତେବେଳେ ତମମାନେ ମନେକର ପିଲେ କିଛି ଗୋଟେ ମନେକର ପ୍ରୟୋଗ ମନେକର କରୁଛ ପିଲେ କି ଜଠର ପ୍ଲସ ଅଗ୍ନି ହେଲା, ମନେକର ସନ୍ଧି କରୁଛ ପିଲେ, ତାହେଲେ ଏଠି ପ୍ରକ୍ରିୟା ଚାଲିଛି ପିଲେ। ଏଠି ଜଠରର ପିଲେ ଲାଷ୍ଟକୁ ଅଛି ଅକାର, ଅଗ୍ନିର ଆରମ୍ଭରେ ଅଛି ପିଲେ କଣ? ଅକାର। ଏଇ ଯୋଉ ଦୁଇଟି ଅକାର ରହିଲା ଏମାନଙ୍କର ପିଲା ହେଇଯିବ ବର୍ତ୍ତମାନ ପିଲା ପ୍ରକ୍ରିୟା। ତାହେଲେ ଏଠି ଯୋଉ ଅକାର ପିଲା ଅଛି ଏ ଅକାର ପିଲା କଣ ହେଇଯିବ ପ୍ରୟତ୍ନ? ବିବୃତ ସଂଜ୍ଞା। ଏ ଅକାରର ପିଲା ହେଇଯିବ ବିବୃତ ସଂଜ୍ଞା। ଅର୍ଥାତ ଯେତେବେଳେ ତମମାନେ ପ୍ରୟୋଗ କରୁଛ ସେତେବେଳେ ହଉଛି ସମ୍ବୃତ, ଯେତେବେଳେ ତୁମେ ସନ୍ଧି ଅଥବା ସମାସ ଅଥବା କିଛି ବି ପିଲେ ଶବ୍ଦର ରୂପ ତୁମେ ସିଦ୍ଧି କରୁଛ, କୌଣସି ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥାରେ ଅଛି, ମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ରୂପ ବାହାରିନି, ରୂପ ବାହାରିବା ପାଇଁ ଯାଉଛି, ସେତେବେଳେ ତାର ପିଲା ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥା, ଆଉ ସେତେବେଳେ ତାର ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହେଇଯିବ କଣ? ବିବୃତ ପିଲେ ହେଲା। ତ ସେଇ କଥା ଏଠି ପିଲେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଦେଇଛି ପିଲେ, ସ୍ପୃଷ୍ଟ ପ୍ରୟତ୍ନ କୋଉ ମାନଙ୍କର ହେଲା, ଈଶତ ସ୍ପୃଷ୍ଟ କାହାର, ଈଶତ ବିବୃତ କାହାର, ବିବୃତ ଆଉ ପିଲେ ସମ୍ବୃତ। ତେବେ ସେଇ କଥା ଏଠି ସ୍ପଷ୍ଟ ବି କରିଦେଇଛି ପିଲେ, ମୁଁ ଲେଖି ବି ଦେଇଛି ହେଲା। ତେବେ ଏଠାରେ ହର୍ଷୋ ଅକାରର ଦୁଇଟି ଅବସ୍ଥା ବିଷୟରେ କୁହାଯାଇଛି, ଗୋଟେ ହେଲା ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥା, ଅନ୍ୟଟି ହେଲା ପିଲେ ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥା। ତେବେ ପ୍ରୟୋଗ ଅବସ୍ଥା କହିଲେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଶବ୍ଦରେ ସାକ୍ଷାତ ହର୍ଷୋ ଅକାରର ପ୍ରୟୋଗ କରିଥାଉ, ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଆମେ ଯେତେବେଳେ ଅଗ୍ନି ବୋଲି ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛେ ସେତେବେଳେ ସାକ୍ଷାତ ହର୍ଷୋ ଅକାରର ପିଲେ ପ୍ରୟୋଗ କରୁଛେ, ତେବେ ଏଠାରେ ଯୋଉ ଅକାର ଅଛି ତାହାର ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ହେଲା ସମ୍ବୃତମ୍। କିନ୍ତୁ ହର୍ଷୋ ଅକାର ଯେତେବେଳେ ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥାରେ ଥାଏ ସେତେବେଳେ ତାହାର ବିବୃତ ପ୍ରୟତ୍ନ ହେଇଥାଏ, ଯଥା ଉଦାହରଣ ପିଲେ ବାଡବ ପ୍ଲସ ଅଗ୍ନି। ତେବେ ଏଠି ବାଡବର ଅନ୍ତିମ ଅକାର ଅଗ୍ନିର ପିଲେ ଆଦ୍ୟ ଅକାର ଭିତରେ ସନ୍ଧି ପ୍ରକ୍ରିୟା ହବା ପାଇଁ ଯାଉଛି, ତେଣୁ ଏଠାରେ ରହିଥିବା ହର୍ଷୋ ଅକାର ପିଲେ ପ୍ରକ୍ରିୟା ଅବସ୍ଥାରେ ଅଛି, ସେଥିପାଇଁ ତାର ପ୍ରୟତ୍ନ କଣ ହେଇଯିବ? ବିବୃତ। ବିବୃତ ପ୍ରୟତ୍ନ। ବୁଝିହଉଛି? ଏଇ ଯୋଉ ବହିଟା ପିଲେ ଲେଖିନି ମୁଁ, ଏଇଟା ମୁଁ ପାଖାପାଖି ପିଲେ ଗୋଟେ 8-9 ବର୍ଷ କି ତା ଉପରେ ପିଲେ ହବଣି, 10 ବର୍ଷ ପାଖାପାଖି ହବଣି ଏ ବହି ଲେଖିବାର ପିଲେ, ଏଇ ଯୋଉ ନୋଟଟା ପିଲେ ହେଲା। ସେତେବେଳେ ମୁଁ ମାନେ +2 ପ୍ରାକ୍ଟିସ ପିଲାଙ୍କୁ ପଢଉଥିଲି, ସେତେବେଳେ ଲେଖିଥିଲି, ସେଥିପାଇଁ ଆର ଭାଷା ପିଲେ ବହୁତ ହିଁ ସରଳ ଅଛି ପିଲେ ହେଲା। ତ ଯିଏ ବି ସେ ପଢିକି ଆରାମସେ ବୁଝିପାରିବ ଆର ଭାଷା। ତେବେ ସେ କହୁଛନ୍ତି ଏହିପରି ଭାବେ ଆମେ ଆଭ୍ୟନ୍ତର ଯତ୍ନ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କଲେ, ଏବେ ପିଲେ ବାହ୍ୟ ଯତ୍ନ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ତେବେ ଯେମିତି ଆଭ୍ୟନ୍ତର ପ୍ରୟତ୍ନ ପିଲେ 5 ପ୍ରକାର, ବାହ୍ୟ ପ୍ରୟତ୍ନ ସେମିତି କେତେ ପ୍ରକାର? 11 ପ୍ରକାର। 11 ପ୍ରକାର ପିଲେ ହେଲା। ସେଇ କଥା କହୁଛନ୍ତି କି ବାହ୍ୟ ପ୍ରୟତ୍ନସ୍ତୁ ଏକାଦଶଧା ହେଲା। ତ କଣ କଣ ପିଲେ? ତ ବିବାରଃ, ସମ୍ବାରଃ, ଶ୍ୱାସ, ନାଦ, ଘୋଷ, ଅଘୋଷ, ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ, ମହାପ୍ରାଣ, ଉଦାତ୍ତ, ଅନୁଦାତ୍ତ, ସ୍ୱରିତ ହେଲା। ସ୍ୱରିତ। ତ ଏହିପରି ଭାବେ ବାହ୍ୟ ପ୍ରୟତ୍ନକୁ 11 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଜାଣିବା କି କେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ମାନଙ୍କର କେଉଁଟା ହଉଛି ପିଲା ବାହ୍ୟ ପ୍ରୟତ୍ନ। ଠିକ ଅଛି, ତ ଏତିକି ହିଁ ପ୍ରସଙ୍ଗ ପିଲା ଆଜି ଥାଉ, କାଲିକି ପିଲା ଆଉ ଅଳ୍ପ ରହିଲା, କାଲିକି ଆମେ ମାନେ କମ୍ପ୍ଲିଟ କରିବା। ଠିକ ଅଛି ପିଲେ, ବୁଝି ହେଇଯିବ ପିଲା ଆଜି ଏତିକି ପଢିଲେ ନା ନାଇଁ? ଆଜ୍ଞା ସାର୍। ସାର୍ ୟାର PDF ଟିକେ ପଠେଇଥାନ୍ତେ। ସାର୍ ଭିଡିଓ ବି ପଠେଇବେ କାଲିର। ମୁଁ ପଠେଇ ଦେଇ ଆଜି ଅପଲୋଡ କରିବି ସବୁ ଜାଗା ପିଲେ, କରିକି ମୁଁ ତମକୁ ପଠେଇ ଦଉଛି ହେଲା।
ହଉ ପିଲା ଠିକ ଅଛି ପୁଣି କାଲିକି ଦେଖିବା ଆଉ।